गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् कुरुक्षेत्र गोविंद संगतम विष्णु विश्वाध्याय विशिष्ट भारत भूप्रसे अमावस्या तिथौ भरतपुत्र संबित नामदेश कटिभाचा स्वागत नाम स्मृति स्वागत नामदेश नवग्रहमध्ये जय जय ग्रह शुभकारक शुभ कामना संकल्प सावित्री पूजा राजेश नामदेश कटिभाचा आरती नामदेश नवग्रहमध्ये जय जय ग्रह शुभकारक शुभ कामना ତାଙ୍କର ଫାଷ୍ଟ ନାଗସ୍ୟ ଥିଲା ଫାଷ୍ଟ ଥିଲା ଏବେ ଚେଞ୍ଜ ହେଇ ବାହାରିଲା ପରେ ଭାରତ କେତେଟା ଗୋତ୍ର ବହୁତ ବହୁତ ଗୋତ୍ର कश्यप गोत्र सुमन नामदेश तत्वज्ञ सोनाली नामदेश नवग्रहमध्ये जय जय ग्रह शुभकारक शुभ कामना ସରିଗଲାଣି ପୂଜା ଫାଷ୍ଟ ବ୍ୟାଚ୍ ठीक सत्यवान हाँ आमने सब सत्यवान कहती येलो पिंचली येलोटा जळुची पैसा कॉइन दिलो नहीं देख स्मृति